सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी वालों के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, भोजपुरी के ताजा तन खबर वालों के बताएं ओकरा पहले वालों लाल बटन दबा के सब्सक्राइब करिए और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट पाई। चलिए खबर के तरफ हम बढ़ते नहीं। वालों के बता दी कि आजकल काजल राघवानी सुपर हीरोइन के साथे साथे सुपर क्वीन अभिनेत्री भी बन गई बड़ी। कैसे? काहे कि केहू नेता बनेला, मिनिस्टर बनेला, कोई सबसे बड़ा आदमी बनेला तो एगो दूगो तीन गो चार गो बॉडीगार्ड साथे लेके चलेला, लेकिन आजकल काजल राघवानी 8 गो बॉडीगार्ड लेके साथे चल रहा बड़ी। रुआ लोग के देखिए विश्वास तो हमनी के स्क्रीन पर ये फोटो प्ले हो रहा बटे स्क्रीन पर, तो रुआ लोग देख सकता नहीं स्क्रीनशॉट के माध्यम से। रुआ लोग के ये फोटो हमनी के अपना चैनल पर चला रहा बनी। रुआ लोग देख सकता नहीं कि काजल राघवानी के साथे 8 गो सुपरमैन के तरह बॉडीगार्ड साथे नजर आ रहा लोग। ऐसे स्पष्ट हो गई बटे कि काजल राघवानी हीरोइन के साथे साथे बहुत बड़ा क्वीन भी बन गई बड़ी भोजपुरी इंडस्ट्रीज के माध्यम से। काहे ना बनी है? काहे कि काजल राघवानी के सिक्का आजकल खूब बढ़ चढ़ के बोल रहा बा। जौना हीरो के साथे काम कर रहा बड़ी उनकर फिल्म, उनकर गाना, हर चीज सुपर डुपर हिट चल जाता मार्केट में। मार्केट के रिस्पॉन्स ले आवे खातिर काजल राघवानी के साथ बहुत काफी बटे। काहे कि रुआ लोग देखनी कि 2016 में छलकता हमरो जवनिया, तो 2017 में सरसों के सगिया ताजा, ऐसा तमाम गाना काजल राघवानी के मार्केट में रिस्पॉन्स ले आके पब्लिक के दिल में इनकर एगो अलग छवि क्रिएट कर दिले बटे। जरूर लोग के बता दी कि काजल राघवानी आजकल मैं सेहरा बांध के आऊँगा के फिल्म के तैयारी में बहुत जोर शोर से जुटल बड़ी। उनकर आगामी फिल्म बहुत ज़्यादा बटे, जिला चंपारण वगैरह वगैरह बहुत फिल्म बटे जो उनकी लिस्ट में शामिल बटे। रुआ लोग के अगला न्यूज़ के बारे में हमनी के आगे भी बताएं सन। बस अगर अभी तक रुआ लोग छपरा जिला भोजपुरी के सब्सक्राइब नहीं करे तो लाल बटन दबा के सब्सक्राइब करिए और घंटी वाला बटन दबा सबसे तेज अपडेट पाई। धन्यवाद।